छत्तीसगढ़ शासन के अगुवाई म ग्रामीण विकास कार्य के लेखा जोखा सरकारी दफ्तर, ब्लॉक मुख्यालय म आए दिन होवत रहिथे। सबले बड़का विडंबना ये हावे कि ब्लॉक कार्यालय हमेशा सोशल मीडिया म सुर्खियां बटोरत रहिथे, जहां शौचालय, पीएम आवास, मनरेगा, स्वच्छता, नल जल योजना के लेखा जोखा हर सरकारी दफ्तर म होवत रहिथे। लोकसभा चुनावी विडंबना, आचार संहिता के नाम म ग्रामीण विकास कार्य म पंचक लग के काम काज म तितर बितर होवत हावे, जहां बढ़ती जल संकट ले निदान कार्य करोइया सरकारी खाता म शासन के मोहर लग के कार्य म मोहर लगे हावे, जेमा जनता ग्रामीण मन के सुविधा करोइया पंचायत लेखा जोखा डब्बा बन गे हावे, जेकर निदान पाए खातिर सरकारी कामगार मन सरलग बैठक करत हावे, जेकर समाधान ले निपटे बर विचारधारा तैयार किए जावत हे। जनता ग्रामीण लोगन मन ले समस्या ले समाधान पाए बर सरकारी मुख्यालय दफ्तर के जनता चक्कर लगाए म मजबूर होवत हे, जहां मेर अपन स्वार्थ के कारण रायगढ़ के पुसौर ब्लॉक के मुख्यालय मन में लेन देन के चक्रव्यूह हर पांव पसारत दिनों दिन नजर आवत हे, जहां सरकारी दरबार म आशा लेके आए ग्रामीण मन दफ्तर मन में मनोवांछित चढ़ावा के भेंट चढ़ा के अपन काम ला पूरा करावत हैं, जेकर निदान पाए बर पुराना जमाए जमाए कर्मचारी ला सबक सिखाना अति आवश्यक दिखत हावे। छोटे बड़े जानकारी पाए बर हमर चैनल म लाइक करा, सब्सक्राइब करा, कमेंट करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।